मनन को मांगे अपनाने नेक के बदले भेद देश चाबी लई गए सजनवा कैसे सपरी चाबी लई गईले बलमवा कैसे सपरी चाबी लई गए सजनवा कैसे सपरी चाबी लई गईले सजनवा कैसे सपरी साड़ी लई सजनवा कैसे सपरी साड़ी लायो नर सजनवा कैसे सपरी साड़ी लायो ना सजनवा कैसे सपरी साड़ी लायो न सजनवा कैसे सपरी जठनी जाई पिसन कर मांगे अपनाने जठनी आई पिपली पिसन को मांगे अपनाने नेक के बदला ढंग दिखाई बसैया गए परदेश चाबी लई गए सजनवा कैसे सपरी चाबी लई गईले सजनवा कैसे सपरी चाबी लई गए सजनवा कैसे सपरी चाबी गईले सजनवा कैसे सपरी साड़ी लाए ना सजनवा कैसे